दर्शक बंधु नमस्कार। सरकार बड़ योजना सहित मु खुशीराम। दर्शक बंधु चलतु आरंभ करवा खबर। ओडिशावासी को नुआ सरकार बड़ भेटी भत्ता टंका 3000 टंका को वृद्धि। सामाजिक सशक्तिकरण मंत्री नित्यानंद गंड बड़ घोषणा बढ़िबो भत्ता टंका 3000 हेबो भत्ता टंका। राज्य में नुआ मुख्यमंत्री दायित्व नेबा परठू राज्यवासी को गोटे पर गोटे उपहार देउचंती मोहन सरकार। एही क्रम में आज राज्यवासी को भत्ता प्रसंग में एक बड़ घोषणा करा जायछि। खूब शीघ्र विभिन्न वर्ग को दिया जाउतिया भत्ता टंका 3000 टंका को वृद्धि करा जिवो। से नहीं प्रस्तुति चली बोली सामाजिक सशक्तिकरण मंत्री नित्यानंद गंड घोषणा करिसेंती। आहुरी मध्य एने राज्य अर्थ विभाग सह विस्तृत आलोचना पर कार्यकारी करा जिवो। विभिन्न वर्गर योग्य हिताधिकारी सरकारी योजना अधीन में भत्ता जगाउचंती राज्य सरकार। तेबे केउ वर्गर भत्ता बढ़ा से नहीं कौन निर्दिष्ट सूचना मिलना। वार्धक्य भत्ता, विधवा भत्ता और दिव्यांग भत्ता किंबा कलाकार भत्ता भली वर्ग उपर गुरुत्व दि जाइपारे। निर्वाचन पूर्व बीजेपी भत्ता वृद्धि करने को प्रतिश्रुति देथिले। विस्तृत आलोचना पर केउ वर्गर लोकमानक भत्ता टंका बढ़िबो से नहीं स्पष्ट हेबो। केवल सेतिकी नुहे, पूर्व राज्य में बंद हो जाइतिबा स्कूल गुड़िकु पुणी खोलिबा पई योजना करुचंती राज्य सरकार। एने गणशिक्षा विभाग पक्षर सचिव को निर्देश दिया जाइछि बोली कहिसंती गणशिक्षा मंत्री नित्यानंद गंड। से कहिसंती जेउटी पिलामानंकु दूर स्थान को जीवाकु पड़ुछि तथा जो स्थान में भूल रिपोर्ट जरिया स्कूल बंद कर दि जाइछि किंबा स्थानीय लोकंकर दाबी को अणदेखा करा जाइछि, एही सब स्कूल गुड़िक लोकंक आवश्यकता को दृष्टि रखी बीजेपी सरकार पुणी थे खोलिबाकु योजना करुचंती। तेबे गणशिक्षा विभाग सचिव विस्तृत रिपोर्ट देवा परे सही रिपोर्ट आधार रे बीजेडी सरकार रे बंद कर दि जाइतिबा स्कूल गुड़िक खोलिबा पई गणशिक्षा मंत्री कहिसंती। तेबे ठीक अछि, देखिबा परवर्ती अपडेट। जुलाई 7 रु नुआ योजना फार्मर रजिस्ट्री करिवे सबु कृषक, नचेत मिलिबोनी पीएम किसान टंका। दर्शक बंधु, जुलाई 7 तारिख रु आरंभ हेबाकु जाउछि आउ एक बड़ योजना। एणिकी देश में समस्त कृषक माने निज निजर फार्म रे रजिस्ट्री करिवे। एथिरे कृषकों जमी पट्टा रेकर्ड सांगकु सेमानक नाम और बापांक नाम इत्यादि तथ्य को नहीं एक रेकर्ड प्रस्तुत करा जिवो। रजिस्ट्रेशन पर प्रत्येक कृषकों समस्त डाटा ऑनलाइन रे उपलब्ध होई पारिबो। तेबे एहा परे कृषक मानकु यूनिक आईडी थिबा एक गोल्डन कार्ड मध्ये प्रदान करा जिवो। एथिरे कृषकों संपर्क रे सब किछि अपडेट रहिबो। तेबे एही फार्म रो रजिस्ट्री करनथिबा कृषक डिसेंबर मासरे मिलेबाकु थिबा पीएम किसान योजना रे परवर्ती किस्ती रे वंचित रहिबे। जुलाई 7 तारिख रे कृषक मानक हित पाई आउ एक योजना शुभारंभ हेबाकु जाउछि। एबे जुलाई 7 रे एहा औपचारिक भाव में लॉन्च हेबाकु थिबा बेले जुलाई 1 अर्थात गतकाली एहार प्रक्रिया आरंभ हेछि। एबे एहा पूर्व राजस्व, कृषि एवं बैंक सखी मानक विकसित मोबाइल आप तथा वेब पोर्टाल जरिया रे समस्त तथ्य शामिल करबा पई प्रशिक्षण दिया जिवो। या द्वारा कृषक माने फसल ऋण, फसल बीमा, जरूरीकालीन सहयोग, परामर्श इत्यादि सुविधा पाई पारिबे। कृषक पीएम किसान योजना रे 19तम किस्ती टंका सेही मानकु ही मिली पारिबो जेउ माने ए फार्म रे रजिस्ट्री प्रक्रिया शेष करिथिबे। दर्शक बंधु, सूचना अनुसार फार्म रजिस्ट्री क्रियान्वयन पाई जिलापालक अध्यक्षतार 11 जनिया जिला कमिटी गठन करा जायछि। सीडीओ, उपाध्यक्ष एवं कृषि सचिव उपनिर्देशक भाव में दायित्व ग्रहण करिसंती। या सहित तहसील स्तर में मध्य कमिटी प्रस्तुत करा जायछि। जिला स्तर में जिला सूचना विज्ञान अधिकारी, जिला कृषि अधिकारी एवं समस्त नायब तहसीलदार को मास्टर ट्रेन रो भाव में प्रशिक्षण दिया जिवो। दर्शक बंधु, परवर्ती अपडेट केबेठू लागू हेबो 300 यूनिट पर्यंत बिजुली मागणा। जानंतु कौन कहले मनमोहन। 300 यूनिट पर्यंत मागणा बिजुली प्रतिश्रुति प्रसंग उठाई भाजपा को बिजेडी टार्गेट करिछि। एबे भाजपा एहार जवाब रखिछि। दलर राज्य सभापति मनमोहन सामल कहिसंती भाजपार संकल्प पत्र को बोधहुए बिजेडी ठीक ढंग से पड़िनी। मागणा बिजुली पाए प्रत्येक व्यक्ति को 75,000 टंकार सोलार सिस्टम दिया जिवो। सोलार सिस्टम द्वारा मागणा बिजुली व्यवहार करिबा परे बड़का बिजुली को सरकार को बिकी पारिबे हिताधिकारी। केंद्र बजेट आसिबा परे एही योजना आरंभ हेबो। मोदी जहाँ कहती ताहा करती समस्त राज्य में मागणा बिजुली व्यवस्था लागू करा जिवो। अन्यपटे मागणा बिजुली को नहीं विरोधी दल उपमुख्य सचेतक प्रताप देव भाजपा को टार्गेट करी कहितिले निर्वाचन बेले बिजेडी 100 यूनिट मागणा बिजुली देव कहितिला, किंतु भाजपा 300 यूनिट देव कहितिला। प्रतिश्रुति प्रतारणार परिणत न हेउ बिजेडी पक्षर सरकार को आमे मने पकाई देउछु बोली प्रताप देव कहितिले। दर्शक बंधु, एही केतोटी अपडेट आपण मनकु केमिति लागिला कमेंट रे मतामत दियंतु। चैनल रे नुआ थिले सब्सक्राइब करी बेल आइकन को आल रे दबाई भल पाइबा स्वरूप गुटे गुटे लाइक करने को भूलंतु नहीं। नमस्कार, जय हिंद।